वाह, एला का होगे सारे ला रे, कइसे सामान ला फेंकत हे रे? बढ़िया मेला ठेला ले एकर बर खऊ खजानी लाए हंव। ए सामान फेंक, ए बही का होगे? अरे का होगे, तोर देवर मन काहीं कहि दिस का तोला वो? ए बही, या, काहीं कहि देव का तुमन जी? कइसे रिसा गे ए बही? अरे का होगे, कुछ बोलबे साले? ये का कुड़बुड़ कुड़बुड़ चालू होगे रे? एकर साले बार बार के रिसाना, मोर दिमाग खराब हो जाथे यार। मेला ठेला ले खऊ खजाना लाए हंव, अउ खाए ला छोड़ के साले मुंह फुलावत हे बही। काय रे? काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। अउ घुघुआ कस मुंह ला फुला के। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। घुघुआ कस मुंह ला फुला के। ए रानी, कुछ तो बोल। नइ बोलंव, जा, कहि देंव ना। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूं नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूं नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। मोला ये समझ में नइ आय, 2 साल होगे नोटिस करत हंव, जब जब खेती किसानी के दिन आथे, तोर मुंह फूल जाथे वो। अउ महू ला ये समझ नइ आय, एक ठा साड़ी ला के दे दे जी कहिथंव, काबर नइ देवस जी? अच्छा, साड़ी? हाँ, साड़ी। त मामला साड़ी बर गड़बड़ हे। हाँ। त सुन न बही। का? अरे गोदरेज म तो नवा नवा साड़ी धरे हे, निकाल पहिन साड़ी। सुन ना जी, गोदरेज के नाम मत ले, ठीक हे? ओ मोर मइके के ना। वही रे। का दू चार ठन साले का तोर मइके ले आए हे, एक ठन साड़ी, ओ पलंग, अउ का पंखा। साला 365 दिन होथे साल म, अउ 400 बार मोला सुनाथस तैं, सुन ना। हाँ। पता नहीं तोर ददा मोर बर कहूँ बाइक दे देतिस, फ्रिज दे देतिस, त साले खरीदेच लेहूं कहितिस, सुन ना। मोला दुनिया भर के टेंशन नहीं चाहिए, चल चुपचाप खेत। मैं नहीं जाऊँ तो नहीं जाऊँ। अरे त साले अभी खेती किसानी के दिन आए हे। हाँ। खातू माटी बर पैसा लगही, तो नवा साड़ी चाहिए। हाँ। त सुन ना। का? त नवा साड़ी कोन पहिन के खेत जाथे रे? कोन जाथे? हम जाथन जी, कोन जाथे? अरे साले गधे, सुन ना। का? ले दिन देवारी आही ना। हाँ। हाँ, तोर बर ले दूं। नहीं, नहीं, मोला अभी चाहिए तो चाहिए बस। हाँ, तोर बही, तैं साड़ी कहिथस? हाँ। अरे दिन देवारी आन दे, मैं तोला सोने सोन में सजा दूं, सोने के कंगना ले दूं रे। एक ठा साड़ी ला नहीं दे सकत हस, भारी सोन चांदी के बात। तेरे को मेरे पर विश्वास नहीं है रे? नहीं। सुन ना। हाँ। सोने के कंगना पहिराहूं तोर हाथ मा। हाँ, सोने के कंगना पहिराहूं तोर हाथ मा, अउ चुप चुप ले नवा बिसा के। चल झूठा। ए रानी हंस दे ना वो, फूल सही। सही मुचले मुस्का के, ए बाई, हाँस दे ना वो। फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। घुघुआ कस मुँह ला फुला के, ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के, ए बाई हाँस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। बने जाके देख ले परोसिन मन के, धान पान सबके बोआ गे। मुँह ला लटकाए तैं काबर हवस, थोथना ला काबर ओरवा के। ए बही, बने जाके देख ले फुलझर वाले के, धान पान सबके बोआ गे। मुँह ला लटकाए तैं काबर हवस, थोथना ला काबर। देख जी, अब मोर दिमाग खराब होत हे, हाँ। तैं देबे कि नहीं का? तोर दिमाग? हाँ। मोर साले पूरा शरीर खराब हो। तोला का हो गे हे? सुन। हाँ। तोर साड़ी ले अच्छा। हाँ। अब भी 150 खर्चा करहूँ, मोर गोड़ तरी गिरबे। का 150 जी? सुन ना। हाँ। 150 रुपया देगा, सुन ना। का? अभी जाहूँ भट्ठी। काबर? अरे उहाँ लेहूँ पौवा। त का करबे? अब तैं बनबे बोकरी, मैं बनहूँ बघवा। अच्छा, तैं पीबे? यस। तैं पी के बता ना, तब बता। अरे कौन मेरा क्या करेगा, बता पहले। कौन का करही? यस। अभी इच्छे बना हमर भाई ला, हाँ। इतना मार मारहूँ सारा ओकर ददा। तैं मोर भाई ला मारबे? बुलावँव का? अरे मेरा कोई कुछ नहीं बिगाड़ सकता, आधा मारूंगा ना। हाँ। बुलावँव का? अरे, अभी गुजार दूँ तोर भाई ला। हाँ, ठीक हे, रुक, बुला। आवा, आवा। कहाँ हस भाई? चल, मोर जीजा के घर जाना चाहे। साले किशन सेठ बहुत पैसा वाला आदमी हे। अउ ओकर पिक्चर के भी प्रमोशन होवत हे साले। अरे सारा एती पाँव पर ना रे साले, पहली तोर भांटो करे। या जीजा, I am sorry जीजा, पाँव पर। अरे सारा तैं कुंवारा मर जा रे। दीदी, नमस्ते। सुन ना दीदा, ओए जीजा, मोर दीदी ला अच्छा खुश रखेगा यार जीजा, मैं तोर एकलौता साला आंव। सारा हो, तोर दादा जइसन चौतरा, तोर दाई जइसन चौतरा कोनो नइ हे रे। दुनिया भर के टेंशन ला साला मोला दे दे रे। मैं जानूं मोर घर म। आए साले खेती किसानी के दिन म तोर दीदी अब देवारी बतावत हे बे। दीदी, ये जीजा जो है ना, साला बहुत कमीना टाइप के लगता है मेरे को दीदी। कमीना नइ हो रे, कइसे झेलत हो तेला मैं जानहूँ साले फूलही ला। रोज नवा नवा डिमांड, खेती किसानी के साड़ी मांगत हे। मेरा बहन को खुश रखना साला, नहीं तो मैं प्रमोशन कैंसिल कर दूंगा, मैं जा रहा हूँ। बाय बाय। देखे? सुन नरेश। अरे वो का बताही सारा आधा क्वार्टर में ढलक जाथे रे। हाँ, वो एक्टिंग करी जान नरेश। अच्छा, तोर भाई नइ पिए मतलब? नइ पिए। सुन ना पुष्पा। का? ए गलतफहमी म। नहीं हो बल्लू। दुनिया ल पता हे गंगाधर ही शक्तिमान हो। दुनिया ल पता होही जाने। अरे खाए का अलग होथे, देखाए का अलग होथे, कइसे जी? तैं देबे कि नहीं तेला? अरे मोर नइ दे जी। नइ देस। सारा साड़ी साड़ी के बवाल करे, का डौकी पाए जी, बेइज्जती करा फुलझर जाके। सुन ना। हाँ। तैं निकल जा तोर भाई से। नइ देवस ना? जा निकल, निकल, नहीं। हाँ, ठीक हे, मैं जात हँव त अपन मइके। साला कहाँ कहाँ का डौकी ला पर कहाँ। हाँ, जात हँव, जात हँव। अरे जा निकल। हाँ, जात हँव। साला पाँव हे पनीर के दुकान हे जी। हाँ, देखत हँव कोन आथे तोर जगह। रेल टिकट बर पैसा 20 रुपया। नइ लगे तोर पैसा। जा निकल, निकल, निकल। हाँ, जात हँव, जात हँव। सही में जात हस? हाँ, सही में जात हँव। पक्का? हाँ, पक्का। अरे झन जा दादा, एती, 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 एती। अरे साले तैं चल देबे, तोर भरोसा में अधिया धो दिया दे हूँ। कोन कमाही मोर खेत ला वो? त दे दे ना जी, साड़ी बस तो मांगत हँव। सुन। हाँ। भारी गुस्सा में रहिथस, सुन तो, मैं का कहिथंव जानथस? का? भारी खूबसूरत दिखत हस। सुन ना। हाँ। कौन सा साबुन म नहाय हस? मैं कहीं साबुन म नहाथंव, तोला काय जी? दे ना। का देना जी? पप्पी। कइसे करथस गा, सब झन देखत हव। अब तुमन मत देखव, हमर डौकी डौका के मामला हे, तुमन काबर देखथव? अपन आँखी ल मुंदा। अइसने करबे जी सबके सामने? दे न मुक्कू, दे न मुक्कू। त चल साले खेत डहर। नइ जांव, जा। सुन ना भाई। का? भगवान तोर मोर नाता ल सात जनम बर बना दे रे। हाँ। अब तोला नइ बोलहूं त पड़ोसी डौकी ल कहूं साले। त काबर नइ समझत जी? ले चल भाई। मैं नइ जांव। सुन। हाँ। जिनगी के डोर हमर बंधे के साथ मा। हाँ, जिनगी के डोर हमर बंधे के साथ मा। अउ कइसे जीहूं तोर ले अलगा के। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। घुघुआ, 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 घुघुआ कस मोला भुला के। ले चल भाई, बहुत बेरा हो गे रे। दे दे ना जी, एक ठो साड़ी तो मांगत हंव। मतलब ते नइ मानस? नइ मानंव। जा रे, का नाम लेबे रे साले? दिखा। अरे, लाय रहेंव रे, तोर परीक्षा देखत रहेंव, कइसे करथे कहिके। सेल डाउन है क्या भाई? चलते चलते बंद हो जा रहा है। सेल डाउन है क्या? चलते चलते बंद हो जाता है। Hello, hello. ए बही। का? ए ले धर साड़ी। दिखा, कतना के जी? हेलो। सेल वगैरह चेंज कर दे, बंद हो जाता है भाई। हेलो। ए बही। का? रुपया 30,000 के साड़ी हरे। कतना के साड़ी हे? 30,000 के। ये 30,000 के साड़ी हे? ले धर, तिही पहिर तोर साड़ी। या, साले अभीचे साड़ी साड़ी करत रहिसे, अब साड़ी देवत हंव, फेंकत हे यार। कइसे साड़ी देबे जी, हैं? मैं मजाक करत रहेंव बही। त मजाक मैं तेरे को भक्कम मया करती रे पगली, तू नहीं समझती रे, सुन ना। हाँ। अरे मैं किसान आदमी हंव त का भई गे रे? हाँ। किसान आदमी पूरा दुनिया ल पोस सकथन, त अपन डौकी ल नइ पोस सकबो जी, कइसे जी? त दिखाबे तब। अरे तो। साड़ी तौल दूहूं साले तो धर। का नाम लेबे रे? ए, 50,000 के साड़ी दे, दे ले। दिखा। ए ले, सुन। सही बात हे जी, हाँ। हाँ, सुन ना। हाँ। एमा जो सितारा दिखत ना, हाँ। तेन पूरा चांदी चांदी के हरे। अच्छा। कहूँ ये सितारा गिरी, हाँ। त ये दारी धान के बजाय तोर धनिया बो दूं। नहीं गिरावंव जी। ठीक है, खुश? हाँ। सुन ना जी। का हो गे? एक ठो चीज अउ खंगे जी। अउ का चीज बाचिस? मोर पाउडर ना जी सिरा गे। मैं कुछ नहीं लांव। सुन ना। नहीं, नहीं, बहुत खर्चा हो गया। सुन ना जी, सुन ना मोर धोनू। अउ का कहिथंव बतावंव? सब झन आईफोन चलाथे, मोरो बर ले दे ना जी। साले मैं यहाँ नोकिया में काम चलात हंव, आईफोन चाहिए, मैं नहीं दादा, मैं ले दे ना जी, नहीं, नहीं, कुछ नहीं मांगत हंव। मैं गरीब किसान को जाजू, नहीं अब कुछ नहीं मांगंव जी। हाँ। अउ तोरे आनी बानी। भैया थोड़ा बाहर आ, कुछ। अउ तोरे आनी बानी के फैशन म वो गरीब किसान बोजा गेंव। अउ मन भर सुतंव बने खटिया म, ये सरपला कहाँ ले आगे?